बात्या अम्फान कराल रूप पारादीप रे देखा मिली प्रबल प्रबल मात्रा रे वर्षा होगा सहित 60 रु 70 किलोमीटर बेगर पवन बहवा सह विभिन्न जगार गछ उपुड़ी पड़े। एने पारादीप रु अधिक सूचना देउछंती आम प्रतिनिधि ज्ञानंजय महांती। बंगोपसागर में सृष्टि होइतिबा महाबात्या अम्फान प्रभाव पारादीप रे देखा मिली। वर्तमान समय हूँ राति 2:30 एक दायित्ववान गणमाध्यम न्यूज7 जरिया आम आपण को बात्यार टेक्निक खबर ग्राउंड जीरो देखा तेज आप देखिपे वर्तमान जो समुद्र सु सु गर्जन एवं पवनर बेग एवं प्रबल वर्षा यही प्रमाणित करुच्ची जे अम्फान कराल रूप आरंभ हो गला। तेरे पारादीप रे वर्तमान आम अच्छु मेराइन बीच रे एटी आप देखिपे पवनर बेग प्राय 60 रु 70 किलोमीटर बहवा सहित प्रबल प्रबल मात्रा वर्षा होउछि। तेबे आज सुधा जिला प्रशासन पक्षर तलियांचल रहुथिबा लोक मानकु बात्या आश्रयस्थली को निया जाउछि एवं जोठी आउ सब जो बात्या आश्रयस्थली अछि ताकु भी मध्य खोला जाइछि एवं सबुठारु संवेदनशील जगह कुआ जाउछि पारादीप संधकुद अंचल सेठी भी लोक मानकु बात्या आश्रयस्थली को निया जाउछि। तेज आम कहीपर निश्चिंत भाव ये अम्फान कराल रूप निश्चिंत आगक आहरी भी पवनर बेग आशंका करा जाउछि। तेणु वर्तमान आप से मेराइन बीच रे अच्छु पवनर बेग सहित प्रबल मात्रा जो वर्षा बहुची लोक मानक भितर गोटे भयर वातावरण सृष्टि है। गोटे पटे कोरोना भय को आउ गोटे पटे महाबात्या को भय। तेणुक जिला प्रशासन पाखे गोटे चैलेंज सृष्टि हो जाइछि। तथापि जिला प्रशासन दायित्ववान हिसाब से सबू लोक मानक सचेतन करुँच। एनडीआरएफ टीम पारादीप बंदर प्रशासन पौर परिषद समस्त मिलित भाव किभली भाव ये अम्फान बात्या को मुकाबला करी हबो समस्ते सजग रही एवं तलिया अंचल जो लोक मैंने रही जाइछंती राति भी मध्य रही जाइछंती तांको पुलिस प्रशासन द्वारा किभली बात्या आश्रयस्थल को नियाजिबो तार भी मध्य व्यवस्था करुछंती एवं बात्या आश्रयस्थल रे सेमानकर खाद्य पानीय जल समस्त प्रकार व्यवस्था करा जाउछि। तबे आमे कहि परिबा ए जो बात्या को मुकाबला करिया पई प्रशासन एवं जिला प्रशासन ठारू आरंभ करी पारादीप पौर परिषद बंदर प्रशासन भारतीय तटरक्षी बाहिनी समस्ते सजग रही। पारादीप मेराइन बीच रोड रू ज्ञानंजय महांती न्यूज 7।